मेटली खंड अंतर्गत किलकोट चा बागान में आदिवासी विकास परिषद कर एगो विशेष मीटिंग संपन्न होलक। ए दिन परिषद बट से मैटली ब्लॉक कर आदिवासी विकास परिषद कमेटी कर गठन कर लगलक। कार्यक्रम में उपस्थित रहल बाबलू माझी, organiser secretary state committee, PTWU central committee कर सदस्य मार्टिन टेटे और भी प्रमुख। देखो पूरा रिपोर्ट। सर्वप्रथम सबके के हार्दिक जय जोहार। विकास परिषद एक आदिवासी समाज कर एक संगठन है के और विकास परिषद एक संगठन इसन संगठन डुअर्स तराई या पूरा पश्चिम बंगाल के लेके कहबो एक बहुत बड़का संगठन और आदिवासी समाज के लेके एकजुट करे के लेके अपना परिचय 2007-8 में दे चुकी है। और आज विकास परिषद का संगठन का फलस्वरूप आज डुअर्स तराई में जे भी आदिवासी बन कर लेके सबसे बड़का चीज तो काबू मान सम्मान कर जो लड़ाई रहा उस लड़ाई के आदिवासी समाज के पहचान दिवाए कर काम अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद करलक। और आज अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद के बैनर तले रह के आज विभिन्न संगठन में गए, कोई पॉलिटिकल दल में गए तो वो मन के आदमी के पहचान करे कला कोई अगर संगठन रहे तो उनके अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद आज जॉन बारला हो या सुकरा मुंडा हो या राजेश लकड़ा हो या किरण कालंदी हो, जे कोई भी पॉलिटिकल दल में गए वो मन के आइडेंटिटी देवे कला भी विकास परिषद कर ही संगठन है के जे आज अपन अपन पॉलिटिकल दल में रह के वो मन काम करे के गए। तो आज आदिवासी समाज के एकजुट करे के लेके और आज हमरे मेटली ब्लॉक में हमरे जमा हुई और मेटली ब्लॉक कर जो कमेटी रहे वो कमेटी के हमरे फिर से रिन्यू कर ली और हमरे आज मेटली ब्लॉक कमेटी गठन कर ली, जेकर में हमरे कर मेटली ब्लॉक कर जो प्रेसिडेंट हकाए हमरे कर राम कुमार रामचंद्र पोरजा और हमरे कर सेक्रेटरी हकाए हमरे कर निकेश मिंज और साथ ही इस लेके हमरे कर ढेर सारा हमरे कर फगुआ बखला और कई सारा मैं लिस्ट दे देबो रौरे मन के कि यहाँ कर जे मन नेतृत्व कार्रवाई मेटली ब्लॉक के लेके आदिवासी विकास परिषद समाधान एक ही चीज है। आज डुअर्स तराई में जे भी समस्या हमरे कर माझे आवेक लाई है, आज विशेष बात करो आज जमीनी से जुड़ल हमरे आदिवासी समाज है और आज विशेष मुद्दा भी है कि आज जमीन कर पट्टा कर लेके, जमीन कर खतियान कर लेके या राइट्स ऑफ रिकॉर्ड कर लेके जे आज आंदोलन चले के लाई है। आज गवर्नमेंट बाध्य होते है कि आज जे पट्टा कर बात करे कर लेके, जे खतियान कर बात करे के लेके ये 2007-8 से ही अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद कर मुद्दा रहलक कि आज हमरे का चाय बागान में बसोबास करे कला आदिवासी समाज के जमीन कर अधिकार देवे हुई गई के और आज उकरे फलस्वरूप आज गवर्नमेंट कहीं ना कहीं बाध्य होला कि आज जमीन का पट्टा देवे के, लेकिन खुद कहा थे कि मैं पट्टा देबोगे के, लेकिन एखन का पट्टा सही है के या गलत है के मैं के जस्टिफाई नहीं करे चाहो ना, लेकिन आज इतना जरूर कहे चाहूँ कि आज विकास परिषद का डिमांड कर चलते ही आज पट्टा देवे के, लेकिन बात गवर्नमेंट कहा थे से कि मैं गवर्नमेंट के धन्यवाद देख चाहो ना, लेकिन ये भी कहे चाहो ना कि आदिवासी विकास परिषद का एक डिमांड रहला कि जेकर में हमरे कही रही कि हमरे जे घर में रहिला अपन घर बिठा में वो घर बिठा साथ ही जे मोर अंगना है, बारी है और मोर खेत है तो मोर जे दखल में है उ जमीन कर हमके रिकॉर्ड लगी, उ जमीन कर हमके खतियान लगी। ई बाई जे बहुत सारा सबसे पहले तो मैं कहबू कि हमरे कर आइडेंटिटी डुअर्स तराई में जे लेके आदिवासी समाज कर परिस्थिति रहलक और आज विकास परिषद आवे कर बाद आज एक पहचान पाली हमारे आदिवासी समाज आज धक से कह सकिल कि आज हम आदिवासी के, नहीं तो आदिवासी वर्ड कहे के हम डरात रही, आज बस में चढ़त रही से बड़ा हम अपने आप के आदिवासी परिचय देवे के लिए हम हिचकिचात रही से परिचय के दिवाए के लिए आदिवासी विकास परिषद संगठन के चलते पाली हमरे। और आज आज हमरे डुअर्स तराई में जितना भी संगठन बन रहे वो संगठन आज विकास परिषद के चलते ही बने, खाली कि एक संगठन जो निकल के अलग उभर के अलग आज उकरे छत्र छाया में रह के आज बहुत के सीख के आज बहुत सारा संगठन बनल है। मैं उमन के भी शुभकामनाएं देबू कि मन संगठन बना है और संगठन में रह के काम करबे, अच्छा काम करबे समाज के लेके से कि हमरे शुभकामनाएं देके चाहिए। पॉलिटिकल एक अलग इशू है के जेकर लेके आज हमरे विकास परिषद टूटे और जुड़े कोनो मायने नहीं रखेला। आज अपन जे अधिकार है जे वोटर एक अलग ही मैटर रहेला, जे इलेक्शन मुद्दा जे रहेल जे एक वोटर वोट देवे का जे संवैधानिक अधिकार है वो अधिकार का क्यों भी इस्तेमाल कर सके ना, लेकिन एक संगठन आज विकास परिषद हो या कोई भी सोशल एनजीओ हो जेकर में क्यों अगर जुड़ के काम करे ना तो उमन के एक अलग राइट्स रहे जेकर चलते उमन अपन काम के करे पारे। देख चाहो ना कि संगठन चाहे 10 ठो बने, 20 ठो बनो, 50 ठो बनो, उकर से मायने नहीं रखेला। रौरे काम करे कर कितना डेडिकेट है उस संगठन में से मायने रखेला, समाज के प्रति कितना काम करे के लिए रौरे डेडिकेट है से मायने रखेला। और टूटे और फूटे बड़ी बात ना लगे। समाज के प्रति धीरे धीरे चल के भी लीडर हुए है के जे किसी भी परिस्थिति में अपने आप पे ढली और चलते रही, नी रुकी, नी थकी और समाज के लिए काम करी। वह जी हमरे कर मेटली ब्लॉक कर हमरे कर जितना भी कार्यकर्ता हैं, सब कोई रहा है और मैं अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद कर स्टेट ऑर्गेनाइजेशन सेक्रेटरी मैं खुद भी रहा और हमरे कर स्टेट मेंबर मन भी है। तो आज हमरे यहाँ मेटली ब्लॉक कर जो कमेटी है।